कि जो क्षत्रिय राजपूत पृथ्वी सिंह और किरणमयी का गौना करके, किरणमयी का गौना करके घर आ जाते हैं। साथियों, 2-3 रोज बीत जाने के बाद उस पृथ्वी सिंह की छुट्टी पूरी हो जाती है। और ये छुट्टी पूरी हो गई तो पृथ्वी सिंह अपनी ड्यूटी पर जाने के लिए तैयार हो गया, क्योंकि बादशाह सलामत की फौज में जो दिल्ली सिपहसालार की नौकरी, वो क्षत्रिय राजपूत पृथ्वी सिंह किया करता था। राजा की फौज में बड़े बड़े जवान थे, लेकिन सबसे ज्यादा प्यार पृथ्वी सिंह को करा करता था और सबसे ऊंचा कद पृथ्वी सिंह का था और सबसे शेरो दिल पृथ्वी सिंह क्षत्रिय राजपूत का था। साथियों, जब वो छुट्टी पूरी हो गई, 2-3 रोज बीत जाने के बाद पृथ्वी सिंह अपनी वही पोशाक वर्दी पहन करके तैयार हुआ, तो वो किरणमयी देख के पृथ्वी सिंह नै कदे ऊपर देखे अर कदे नीचे देखे, कदे हंसे और कदे रोवे। आइए, दोनों के बीच में किस तरह से सवाल जवाब होते हैं, ये रागणी मेरे द्वारा और मैडम दीपा चौधरी के द्वारा। एक बार जोरदार तालियां हो जाए मेरे दोस्तों की, जोरदार तालियां। Hello, hello, hello. Hello, hello. पिया जी, ओ पिया जी। कहो किरणमयी, क्या बात है? ये आपने सुबह सुबह ही कहाँ जाने की तैयारी की है? सुबह सुबह किरणमयी। जी पिया जी। मैं चाल्या अपनी ड्यूटी पर और मेरे तै पाछे ठीक ठाक रहना। बहुत बढ़िया। इतनी जल्दी कैसे जा रहे हो आप अपनी ड्यूटी पर? नहीं, मैं 15 रोज की छुट्टी लेकर के आया था, लेकिन 15 रोज की छुट्टी यूं ही गुजर गई। अब मेरी छुट्टी पूरी हो गई है। मुझे सवेरे सूरज निकलते ही बादशाह सलामत की फौज में अपनी ड्यूटी पर पहुंचना है। मैं आपको नहीं जाने दूंगी। मुझे नहीं जाने दोगी? नहीं। क्यों, कारण क्या है? अगर आप मुझे यहाँ अकेली छोड़कर चले गए तो? तो मैं इन रंडुओं में अपनी जिंदगी कैसे गुजारूंगी? अरे, मेरा पूरा गांव रहा, ये अड़ोसी पड़ोसी रहे, किसी प्रकार का कोई घाटा टोटा नहीं है। पिया जी, पूरे गांव से कोई दिक्कत नहीं है, कोई परेशानी नहीं है, लेकिन ये जो तेरे पड़ोसी है ना, इनसे घणा डर लागे मने। पड़ोसियां तै डर लागे? हाँ। बावली, पड़ोसी सबसे ज्यादा हिमायती साथी होया करें। मैं आपको नहीं जाने दूंगी, और अगर जाओगे तो मुझे साथ लेकर चलो। फौज में? बिल्कुल। फौज में स्त्री का कोई काम नहीं होता। कुछ तो काम होगा। ना ना, फौज में तो मर्द चाहिए, मर्द। स्त्री भी मर्द से कम नहीं होती। ना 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 ना, सुन मेरी बात। मुझे ऐसी कमाई नहीं चाहिए। हैं? ऐसी कमाई नहीं चाहिए जो मेरे पिया जी मुझसे दूर रहें। जिसकी कमाई नहीं, जिसके पास धन दौलत रोजगार नहीं, जिसके पास दो पैसे नहीं, कोई नहीं पूछता। कोई दिक्कत नहीं है, आप ये ड्यूटी छोड़ दो, नौकरी छोड़ दो, यहीं कोई कहीं काम देख लेंगे। बादशाह सलामत की फौज में मैं सिपहसालार की नौकरी करता हूँ और तुम ये कहती हो कि ये नौकरी छोड़ दो? जी पिया जी। अगर मैं नौकरी छोड़ दूं तो नौकरी तू करेगी? यहीं दोनों मिलकर करेंगे यहीं। सुन मेरी बात। कहिए अपनी देख, बात। बावली ना होया करें। नहीं पिया जी। सुन। मैं नहीं जाने दूंगी। हार दक मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए। इतनी जल्दी हो गए? हाँ। और मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए, और तू तो दिल अपने नै थाम लिए। और अब मेरी बात सुन ले पिया जी। तू भी सुना दे अपनी। दिखे इसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। मेरी सब कुछ चाहिए। पेट की खातर सब कुछ चाहिए। के धिंगताणा चाले से। यानी उम्र में छोड़ के जा मेरे गल में फांसी घाले से। और सुबक सुबक के नहीं। रोवे मत ना। मैं ना। सुबक सुबक के रोवे मत ना, यो मेरा कालजा हाले से। एकली क्यूकर रह ल्यूंगी, मेरी जिंदगी राम हवाले से। एकली? क्यूकर रहूंगी? तू एकली रहेगी? हाँ। यो इतना कुणबा रहा, यो परिवार रहा, यो अगोड़े पड़ोसी रहे, एकली क्यूकर है तू? सब अपनी बहुओं के पास चले जाएंगे, कोई नहीं रहेगा यहाँ पे। नहीं, कुछ तो ऐसे भी हैं जो बगैर बहू के हैं। वो भी अपनी भाभियों के पास चले जाएंगे, मेरे पास कोई नहीं रहेगा। अरे क्यूकर जिंदगी राम हवाले तेरी, क्यूकर जिंदगी राम हवाले। चाहे जितने दाम लिए। तेरे दामन के फूकूं खिंडा, मत जोबन के नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। क्या कहने? यो ले ले 100 रुपए, तेरा छोटा देवर। ठीक। इसकी भावना समझ। भावना के है? इसकी भावना ये है कि ले भाभी, भाई ने 100 रुपए दे और किराया जल्दी जल्दी निकाल यहाँ ते। मत जाओ पिया जी। नहीं, जाना जरूरी है। और तू के कह रही के, के दामन ने फूकूंगी? ये दुनिया की बीरबानियां के आदमी कोई कुछ करे है, कोई कुछ करे है, पीसे कमावे हैं। पीसे कमावे हैं, नए नए फैशन करवावे हैं। ये जो उन पीसे ने कमा के लावे, इनकी बीरबानी फूक्या करे ने। उनकी जो कमाई होती है ना, हाँ। वो कुछ अलग तरीके की होती है। अच्छा। उनके जो पति होते हैं, वो हमेशा अपनी औरत के पास होते हैं, तुम्हारी तरह दूर नहीं होते। तो ज्यादा दिन थोड़ी रहूंगा मैं। दिन में कमाते हैं और रात को अपने घर वापस आ जाते हैं, अपनी बहुओं के पास। बहुत घणे रुपये लाऊंगा। मुझे जरूरत नहीं है। नए नए सूट। मुझे घणे सारे रुपये की जरूरत नहीं है पिया जी। तरह तरह की लिपस्टिक लइए। मुझे तो बस आप चाहिए, रुपए की जरूरत नहीं है। थोड़े दिन की बात। नहीं। तेरे क्यूकर आम खिंडे जोबन के, क्यूकर आम खिंडे जोबन के। 6 महीने में आ ल्यूं मैं। ना आया तो भाइयां की सूं, जहर मंगा के खा ल्यूं मैं। ना आया तो चिट्ठी गेर के, जे ना आया चिट्ठी गेर के, अपने पास बुला ल्यूं मैं। सारी रात एकली सोऊं, क्यूकर दिल समझा ल्यूं मैं। जे दिल ना समझाया जाते, हाँ। जे दिल ना समझाया जाते, आपे हो बदनाम लिए। किसने ले गोदी में सो जा के बेटा बेटी जाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने न थाम लिए। किसी रकम की जाना कोना, मत जाने का जाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। और किरणमयी। तुम कहते हो कि मेरा फौज में कोई काम नहीं है। तेरा कोई काम नहीं है, मेरा बहुत। ये सारी दुनिया जानती है। क्या? कि जो औरत होती है, मर्द के कंधे से कंधा मिलाकर चलती है औरत। औरत जो होती है वो घर की गृहलक्ष्मी होती है, घर की शोभा होती है। औरत हर काम अच्छी होती है। नहीं। बस मैं तो यही कहना चाहती हूँ कि आप मत जाओ मुझे छोड़ के। बावली ना होया करें। अरे, फौजी की घरवाली होके, एक छत्री की छत्राणी होके, और इतनी माड़ी हल्की बात करे है। देखो, अभी तो हमारी नई नई शादी हुई है और आप इतनी जल्दी छोड़ के जा रहे हो। तो शादी तो नई नई हो, पुरानी कड़े किसकी हो है? नहीं, ऐसा तन्ने के बेरा। मेरी बात सुनिए जरा, कहिए। सुन मेरी बात, मैं और कहूं, तू और कहे, मैं और कहूं, तू और कहे, या नास जाण की राही सै। न्यू ते सारी दुनिया जाणे, मर्दां गैल लुगाई सै। और मेरी इज्जत का ख्याल राखिए। हाँ। मेरी इज्जत का ख्याल राखिए। इसमें तेरी भलाई सै। गोड्डे ते छाती पे चढ़ गया यो पापी इश्क कसाई सै। इस पापी इश्क कसाई के, क्या? इस पापी इश्क कसाई के, तू तो आपे गेर लगाम लिए। जो मेरी बात में फर्क मिले ते तार बदन का चाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने न थाम लिए। इसी रकम की चाहना कोना, मट जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। हाँ, होरी तुरत काली प्या। क्या? दिखे सै, तुरत काली प्या दिखे सै। आगे का ख्याल करया कोन्या। तेरे प्रेम में। मेरे प्रेम में क्या हो गया? तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। अरे खाली बैठ के, हाँ, के खांगे? बता, कमा के कौन दे जाओगा? बताऊंगी। बता, तेरा बाप दे जाएगा कमा? मैं कमाऊंगी। तेरा भाई दे जाएगा? हाँ, दे जाएंगे। तू कमाओगी? मैं कमाऊंगी। और मैं कड़े रहूंगा? मेरे साथ। ठीक है, जुगाड़ करो अभी किधर। खाली बैठ के, हाँ, के खांगे हम? खाली बैठ के के खांगे? यो कुआ जोड़ भरया कोन्या। लक्ष्मी चंद कहे इन बीरां ने, मर्दां बिना सरा कोन्या। और दुख भोगे, हाँ, सुख हुया करे। दुख भोगे सुख हुया करे।